जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ संगवारी हो। अउ आज ब्लॉग चालू करे हूँ शाम कन से। अउ आज हरे, का हरे तारीख? आज 26 तारीख हरे। अउ आप मन ला तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहता संगवारी हो कि मोर यूट्यूब में एक साल पूरा हो चुके हे। तो आज मैं ह आप मन ला बताहूँ कि यूट्यूब के तरफ से मोला का गिफ्ट मिले हे। तो चलो ब्लॉग में बने रहा, तब तक ले मैं चाय पी लेता हूँ। संगवारी हो, मैं किचन में आ चुके हो, बर्तन भी धुल चुके हे, मैं वीडियो नहीं बनाया। अउ इतनी बार चाय भी बन गए, गरम करत हवा, तैयार होत रहा तब बना दे रहे चाय ला। अउ आज बनाहूँ सब्जी, का सब्जी देखे ले लागी मोला। तो सुबह कन बनाए रहे संगवारी हो भाटा सब्जी। अभी का बनाहूँ देखता हूँ, जल्दी से बनाहूँ, रात में करो, तहन कीड़ा वीड़ा आ जाथे। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहा जानने के लिए कि मोला यूट्यूब के तरफ से का गिफ्ट मिले तेला, ठीक है। तो चलो ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, देख सकत हो एकदम टिपी टापर पानी गिरत हे, थोड़ा देर पहले गिरिस हे पानी थोड़ा से, अउ मौसम कुछ ऐसे होए, देख सकत हो। तो संगवारी हो, मैं जिन गिफ्ट के बात करत रहे हूँ तेन ह मोला यूट्यूब के तरफ से ये चीज़ मिले हेवय। अउ बहुत झन मन ह जानथव ये चीज़ के मतलब का हरय, अउ मोला बहुत खुशी होइस हे। लेकिन ये अभी नहीं मिले, मोला बहुत पहले के मिल चुके हे, लेकिन मैं ह आप मन ला बताए नहीं रहे हूँ, मतलब बताहूँ बताहूँ करके भुला जावत रहे हूँ, फिर कोई याद दिलाए, फिर बनाहूँ बोलो, फिर भुला जाओ। तो संगवारी हो, ये हरय। तो संगवारी हो, आप मन ह मोर से हमेशा पूछता हो कि आपके चैनल मोनेटाइज हो गए का, ऐसे करके, पेमेंट कितना है, ऐसे करके। तो मैं ह आप मन ला आज बतावत हूँ। तो संगवारी हो, मोर चैनल ह मोनेटाइज हो चुके हेवय, वो भी मोर 3 महीना के अंदर ही हो चुके रहिस हे मोनेटाइज चैनल ह, मतलब 3 महीना में ही हो गए। तो ये ह कब होइस हे संगवारी हो, मोर ना 26 सितंबर के मोनेटाइज होइस हे चैनल ह, लेकिन पेमेंट मिलत हे कि नहीं तेला मैं अलग से वीडियो में बना के बताहूँ, तो आप मन ह जरूर से देखू वाला वीडियो ला। तो संगवारी हो, येला ना मैं ना खोले भी नहीं हूँ, आप मन देख सकत हव ये दे, काबर कि जब जरूरत पड़थे तब एला खोले जाथे। तो येला आप मन के सामने में मैं खोलत हूँ, लेकिन एमा ऐसे कुछ चीज़ है जेला मैं ह दिखा नहीं सकव, तो ओला नहीं दिखावा। एकर अंदर में का है येला मैं खुद देखूँ अभी। तो ओके, तो संगवारी हो, एमा आ हे मोला पिन, मतलब कि गूगल एडसेंस के पिन आ चुके हेवय। पेमेंट जैसे इकट्ठा होवत जाही, ओकर बाद ये भी पिन से मोला पेमेंट ला निकालना हेवय, मतलब पासवर्ड हरे मान के चल सकथव। तो ये ह गूगल के पिन हरे मोर एडसेंस पिन, ठीक है। तो संगवारी हो, एमा ना कुछ कुछ करे ले लागी, जेला मैं कर चुके हव। बाकी पिन ह तो ए जगह ले दिख गे रहिस हे, मैं पूरा नहीं खोले रहे हूँ का चीज ऐसे करके, बाकी जरूरत नहीं रहिस हे तेकर नाम से, मतलब कि वेरीफाई करे के लिए पिन के भी जरूरत पड़थे। सबसे पहले अगर मोनेटाइज हो गए, ओकर बाद फिर फॉर्म वॉर्म भरबे, ओकर बाद ये वाला पिन आथे, फिर प्रूफ होथे कि हाँ तही हरच ऐसे करके, अउ सही एड्रेस में भी आथे, त समझ जा कि हाँ मोनेटाइज हो गए चैनल ह, अउ ठीक है चैनल ह ऐसे करके। तो फिर ये पिन ला हमन डालथन, ओकर बाद जब पेमेंट आथे संगवारी हो, तो फिर यही चीज़ ला बताना चाहत रहे संगवारी हो। अउ आप मन के बहुत ज़्यादा धन्यवाद कि मोर यूट्यूब में एक साल हो चुके हे, मतलब 21 जून के होइस हेवय, मैं हा ओकर वीडियो नहीं बना पाया वही दिन, ठीक है। तो मोला बहुत खुशी होइस हे संगवारी हो कि मैं हा एक साल में कम से कम 11,000 तो सब्सक्राइबर इकट्ठा करे हवा, ओकर लिए बहुत खुशी होइस हे। अउ मैं हा जल्दी से जर्नी भी शेयर करूँ, ज़्यादा लेट नहीं कराऊँ टाइम। तो फिर आप मन ह देखो संगवारी हो कि मैं जीरो से लेकर कैसे 11,000 तक के सब्सक्राइबर तक एक साल में पहुंचा संगवारी हो। मोला पहुंचना तो ज़्यादा रहिस हे, लेकिन मैं पहुंच कम पाए हवा। का पता अभी 2-3 महीना से अच्छे से वीडियो नहीं आवत हे, तो ओकर नाम से मोर सब्सक्राइबर मन ह वो इसने छेबे, मतलब कि बढ़िस नहीं है अभी। बाकी तो संगवारी हो, मोला मतलब एक साल में अउ एकर से ज़्यादा सब्सक्राइबर करना रहिस हे, बाकी चलो 11 ही हजार हेवय। बाकी हमन ह जल्दी से ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइबर करे के कोशिश करबो संगवारी हो। तो आप मन ह जरूर से साथ दहू मोर, अउ कइसे लागथे मोर वीडियो हो कमेंट करके जरूर से बताहू। तो चलो, तो संगवारी हो, मोला ना इतना खुशी होथे कि मोर चैनल हा सिर्फ 3 महीना में ही मोनेटाइज हो गए। मतलब कि दूसरा मन ला, बहुत झन मन ला, मतलब कि बहुत झन मन ला इतना ज़्यादा ओकर लिए मतलब सब्र करे ले लागथे, लेकिन मोर मस्त 3 महीना में हो गए। मैं हा ऐसे सोचे नहीं रहूँ कि फटाक से हो जाए ऐसे करके। और संगवारी हो, बहुत झन मन ला ये लगथे कि शॉर्ट्स के वॉच टाइम हा जुड़थे करके, लेकिन ऐसे कुछ भी नहीं है। बस दिखाथे बस शॉर्ट्स के टाइम हा, लेकिन वो हा वॉच टाइम में काउंट नहीं होवय। और चैनल ला मोनेटाइज करे बर 1000 सब्सक्राइबर पूरा होना चाहिए, 1000 सब्सक्राइबर पूरा होना चाहिए और 4000 घंटा वॉच टाइम। कम करना। 4000 घंटा वॉच टाइम के मतलब ये है कि 1 घंटा एक गिनाही, तो वैसने 100 घंटा, तो वैसने 1000 घंटा, वैसने 4000 घंटा, ऐसे टाइप के वॉच टाइम चाहिए रहिथे। और जेन ह बहुत सारा यूट्यूब में ऐसे रहिथे कि 500 सब्सक्राइबर में और 3000 वॉच टाइम में आपके चैनल मोनेटाइज हो जाए ऐसे करके, लेकिन हो तो जथे, लेकिन फुल्ली नहीं होवय। जेन वॉच पे जेन ऐड आथे ना संगवारी हो, जब हमन ह वीडियो देखथन, वो वाला के पैसा नहीं मिला, वो अलग-अलग चीज के लिए देथे। जैसे कि कोई स्टिकर भेज सकथे, ओकर से पैसा मिल जाही, इस टाइप से अलग-अलग देथे। लेकिन जेन हमन वीडियो देखथन और ओकर से जेन पैसा मिलथे ना, तेन ह सिर्फ 1000 सब्सक्राइबर और 4000 घंटा वॉच टाइम में ही मिलही। तो आप मन ह जरूर से ध्यान देहू, और ये भोरहा में मत रहू कि शॉर्ट्स के जेन वॉच टाइम है तेन ह ऐड होथे ऐसे करके। और ये भी नियम है संगवारी हो, दूसरा नियम अपन चैनल मोनेटाइज करे बर कि 3 महीना के अंदर 10 मिलियन, 3 महीना के अंदर 10 मिलियन शॉर्ट्स में अगर व्यूज आ गए तो फिर हो जाही आपके चैनल ह मोनेटाइज। अगर जैसे 1 जनवरी को आप मन चालू करे हो, ठीक है, तो फिर वो जैसे 15 जनवरी को आपके 9 मिलियन हो गए, है ना, 1 अप्रैल, है ना, तो 1 अप्रैल हो गए, और आप मन के मतलब कि नहीं होए ना, मतलब कि 1 मिलियन बाचे बे 10 मिलियन करे बर, तो कैसे होही संगवारी हो कि मतलब कि टाइम ह घटत जाही, मतलब कि 1 जनवरी रहिस वो ह 1 अप्रैल हो गए, तो फिर 1 जनवरी कट जाही, एती 1 अप्रैल ह 3 महीना ऐड होही, मतलब कि सामने के ह माइनस हो जाही और एती ह जुड़त जाही, वो 3 महीना में एके संग 3 महीना कट जाही, इसे बात नहीं है। और जैसे कि आप मन के हो जाथे 10 अप्रैल के, मतलब कि 1 मिलियन आ जाथे तो 10 मिलियन हो जाही टोटल, तो फिर ना मोनेटाइज हो जाही। ऐसे टाइप से रहिथे एकर मन के क्राइटेरिया हा। तो आप मन हा जरूर से देख लो, जेला जानना है तेला, काबर कि मोर करा ना बहुत सारा क्वेश्चन आए रहिस हे कि दीदी कैसे होथे, कैसे होथे, कैसे होथे करके, तेकर नाम से मैं बतावत हवं, मैं थोड़ा से अच्छा से आप मन ह देख लो, ठीक है। बाकी ना संगवारी हो, ये सफर है ना बहुत ज्यादा मोर लिए कठिन रहिस हे। बस घर में मोर लिए बहुत कठिन रहिस हे, मतलब कि घर के पूरा सपोर्ट हेवय, वही तो मेन बात हरय। घर में सब झन सपोर्ट करथे, ओकर से मोला कोई दिक्कत नहीं है, लेकिन अउ एमा बहुत ज्यादा मैं स्ट्रगल करे हूँ संगवारी हो, जेला मैं जरूर से बताहूँ जर्नी वाला वीडियो में। तो चलो संगवारी हो, जगह बाय बाय करते हैं। जगह समाप्त करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।